खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव साननैनि हाबाफारिजों हादर गेजेरारि थाखोनि सावरायमेल खुंनाया दिनै नैथि सान दिनै नैथि हाबाफारिखौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बानजायनायाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि नीलेश्वर ब्रह्म नब्लाङाव बिटिआर सोरखारनि मददजों बिटिआरआव गोरोबलायनायनि बिखान्थि संजिरनाय आरो सुबुं समाजखौ फोनांजाबनाय बिखान्थिजों बेनि थाथाय आरो इयुन राहाफोर आयदानि सायाव 29 आरो 30 अक्ट'बर साननैनि हाबाफारिजों हादर गेजेरारि थाखोनि सावरायमेल खुंफुंदों। मख'जाथावदि बे हाबाफारियाव हादर गेजेरारि थाखोनि सावरायमेलाव दिनै नैथि साननि आयदा महरै गाहायै वुमेन रिप्रेजेन्टेशन इन कनफ्लिक्ट रिकनसिलिएशन डिसप्लेसमेन्ट एन्ड रिलकेशन इश्यूज एन्ड चेलेन्जेस द रोल अफ मीडिया इन पीस बिल्डिं वे फरवार्ड इन इस्टेब्लिशिंग हार्मनी बे मोनब्रै आयदाफोरनि सायाव गुवारै सावरायनाय जायो। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि प्रफेसारफोरजों लोगोसे गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरि एनजिअ फरायसालि फरायसालिमाफोरनि फोरोंगिरि बिबुंगिरिफोर आरो गोबां फरायसाफोरा बाहागो लायो। बिटिआर सरकाৰৰ পৃষ্ঠপোষকতাত বড়োলেণ্ড বিশ্ববিদ্যালয় যিটো এটা এই আলোচনা চক্ৰটো আয়োজন কৰিছে এইটো এটা খুব এটা ধনাত্মক এটা কথা হৈছে। তাৰমানে আমি সদায় গোষ্ঠীগত সংঘৰ্ষ বহুত ভুগিছোঁ মানুহ আৰু সংঘৰ্ষ হ'লে কি হয় মানুহবিলাক ডিছপ্লেচ হয় তাৰপিছত তেওঁলোকক ৰিহেবিলিটেট কৰিব লাগে পিছত সেইটোৱে আমি শেষ বুলি ভাবোঁ। কিন্তু ইয়াত এটা নতুন কথা কোৱা হৈছে ৰিকনচিলিয়েশ্যন। এই কথাটো সাউথ আফ্ৰিকাত প্ৰথমতে কৰিছিলে যেতিয়া তাত বগা আৰু ক'লা মানুহবিলাকৰ মাজত বিভেদ আছিল যেতিয়া আকৌ তাহাঁতি নেলছন মাণ্ডেলাৰ তলত নতুন তেওঁলোকে এটা গভৰ্ণমেণ্ট আৰম্ভ কৰিলে তেতিয়া এই ৰিকনচিলিয়েশ্যনটো আৰম্ভ কৰিছিল। ইয়াতো আমি আজি প্ৰথম ৰিকনচিলিয়েশ্যনৰ কথা পাতিছোঁ। নৰ্থ ইষ্টত ইমান গোষ্ঠীগত সংঘৰ্ষ বা বিভিন্ন সংঘৰ্ষ হৈ আছে কিন্তু আমি ৰিকনচিলিয়েশ্যন প্ৰচেছলৈ নাযাওঁ। আজি যিটো বিটিআৰ এৰিয়াত আমাৰ শান্তি প্ৰতিষ্ঠিত হৈছে সকলো জনগোষ্ঠীয়ে এইটো সিটোৰ লগত ভালকৈ থাকিব খুজিছে বড়োলেণ্ডৰ ভিতৰতে সেই প্ৰচেছটো আমি একেবাৰে চিমেণ্টেড কৰি পেলাব লাগিলে ৰিকনচিলিয়েশ্যন প্ৰচেছটো আগুৱাই নিব লাগিব। সহজ পথ নহয় টান পথ কিন্তু আমি 1 কিলোমিটাৰ যাব লাগিলে এটা প্ৰথম খোজ দি আৰম্ভ কৰিব লাগিব নহয় জানো। গতিকে মই ভাবোঁ এই চেমিনাৰখনে সেই প্ৰথম খোজটো লৈছে আৰু এই পথটো আগুৱাই যাব বুলি মই আশা কৰিছোঁ। হ'ব এতিয়া যিটো ইণ্টাৰনেশ্যনেল দুদিনীয়া ৱৰ্কশ্বপ পাতিছিলে তাতে আজি আমাক এটা ছেশ্যনত নিমন্ত্ৰণ কৰিছিলে আৰু এইটো ছেশ্যনটো খুব গুৰুত্বপূৰ্ণ ছেশ্যন আছিলে যে ডিছপ্লেচমেণ্ট কেনেকৈ হয় আৰু ইয়াক ৰিল'কেটেড কৰিবৰ কাৰণে কিমান প্ৰত্যাহ্বানৰ সন্মুখীন হ'ব লগা হয় এই কথাবিলাকৰ ওপৰত আজি প্ৰফেচাৰ বৰুৱা ছাৰ প্ৰফেচাৰ বড়ো ছাৰ প্ৰফেচাৰ ৰাকেশ জেএনৰ পৰা গতিকে বিজ্ঞ প্ৰফেচাৰসকল আহিছিলে তেওঁলোকৰ লগত খুব আলাপ আলোচনা কৰি আমি খুব ভাল পালোঁ আৰু যিহেতু আমি সকলোৱে শান্তি আৰু প্ৰগতি আৰু একেলগে সহাৱস্থান বিচাৰিছোঁ গতিকে আমি একেলগে শান্তি সহাৱস্থান আৰু প্ৰগতিৰ দিশত আমি কেনেকৈ আগুৱাই যাব পাৰোঁ বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটি যিটো পদক্ষেপ লৈছে এইটোকে আমি সকলোকে আহ্বান জনাইছোঁ যে আমি সংঘাত নিবিচাৰোঁ আমি শান্তি বিচাৰোঁ কেৱল বিটিআৰ অঞ্চলতে নহয় সমগ্ৰ অসমতেই যদি আমি একেলগে একেধৰণে সহাৱস্থান কৰি মিলা প্ৰীতিৰে যদি আমি সকলো জাতি জনগোষ্ঠীয়ে এটা মানে একে হৈ পেলাই আমি যদি আগবাঢ়িব পাৰোঁ তেনেহ'লে আমাৰ মাজত ভুল বুজাবুজি নহ'ব বাতি সংঘাত নহ'ব আমি কেতিয়াও ডিছপ্লেচ নহ'ম বা আৰু বিভিন্ন প্ৰকাৰৰ যিখিনি ডিছপ্লেচমেণ্ট হৈছে অসমত সেইখিনিও আমি মানৱীয় দৃষ্টিকোণেৰে একেলগে কেনেকৈ আমি সেই ডিছপ্লেচ হোৱা মানুহখিনিক কেতিয়াবা বানপানীৰ ফলত কেতিয়াবা চৰকাৰী মানে পক্ষপাতিত্বমূলক ফলত হওক বা কেতিয়াবা ধৰ্মীয় কাৰণত হওক বা কেতিয়াবা গোষ্ঠীগত সংঘৰ্ষত সেই যিখিনি মানুহ ডিছপ্লেচমেণ্ট হৈ আছে সেইখিনি আমি কেনেকৈ ৰিহেবিলিটেট কৰিব পাৰোঁ এই চেলেঞ্জটো আমি কেনেকৈ ল'ব পাৰোঁ সেইখিনি কথাও আজি সদনত আলোচনা হৈছে আৰু সকলোৱে ঐক্যবদ্ধতাৰে আচলতে শান্তি আৰু প্ৰগতিৰ কাৰণে একেলগে সহাৱস্থান কৰাত মত পোষণ কৰিছে আৰু মই ভাবোঁ যে এইটো আমাৰ কাৰণে ভাল লক্ষণ শুভ লক্ষণ। মই পুনৰবাৰ বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিৰ কৰ্তৃপক্ষ আৰু যিসকলে এইটো আয়োজন কৰিলে তেখেতসকলক মই আন্তৰিকভাৱে ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু আশা কৰিম আহক আমি একেলগে শান্তিৰ প্ৰগতিৰ এখন বিটিআৰ আৰু শান্তিৰ প্ৰগতিৰ এখন অসম আমি কৰোঁ। I feel this workshop is running at a very high level. There have been extremely high-level presentations and very good considerations on reconciliation. Last session, it was even mentioned that it's not a common concept here, even if so many people, so many NGOs are working in terms of reconciliation already. So
after a long decade conflict, this place is being now peace, and any message from your side for this region people? Uh, I have not messages in that way. I'm listening, I'm learning. But I hope that the organizers of the conference will continue the work, and that can be in so many ways. That can be in bringing together groups of different people from different situations to make them sit and talk. It can be that will create joint communality. It can be by creating activities joint. It can be by editing volumes of fiction, poetry, short stories, where different, well, where writers and poets from different social positions and from different experiences are narrating their experience. I think Borderland Happiness Mission and a number of other organizations are already doing a great work to reconcile people and to bring people in balance with themselves after their perhaps bad experiences. When I say that writers can sit down and do joint work, it's also because it can reach many more people at the same time. But all cannot be done by writers and poets. There are needs for counseling, and there are needs for social reconstruction in many ways, as it was also mentioned in the last panel. Thank you. के तत्वाधान में ये जो सेमिनार हुआ बहुत ही महत्वपूर्ण सेमिनार है फॉर नॉट ओनली बोडोलैंड के लिए, यहाँ के छात्रों, यहाँ के युवक, यहाँ के महिलाओं, यहाँ के सारे लोगों के लिए, इरेस्पेक्टिव ऑफ किसी भी कम्युनिटी। बिकॉज इस सेमिनार में इन्होंने दिखाया कि यहाँ का जो छात्र वर्ग है, शिक्षक वर्ग है, यूनिवर्सिटी जो बनी नई बोडोलैंड बीटीसी के तत्वाधान में, उन्होंने एक बहुत ही अहम मुद्दा लिया था डिस्कशन करने के लिए कि रिकन्सिलिएशन, रेलोकेशन, डिस्प्लेसमेंट, ये जो सारे यहाँ के मुद्दे रहे हैं पिछले 20 साल से, उन सब मुद्दों पे ओपनली बहस हो, डिस्कशन हो। और ये जो 3-4-5 साल मिले हैं सरकार को यहाँ पर सब शांति स्थापित करने में, वो शांति क्या बहाल रहेगी या फिर से कोई मुद्दे उभरेंगे? इसमें इस सेमिनार में बाहर से लोग आए थे, जैसे मैं जेएनयू से हूँ, यहाँ से लोकल डेनमार्क से लोग हैं, यहाँ के बहुत अच्छे सारे बोडोलैंड, गुवाहाटी यूनिवर्सिटी, बाहर से लोग आए और सब ने बहुत प्यार से इस विषय पर बहुत गहराई से चिंतन और मनन किया। और जो छात्र हैं, यहाँ के जो वॉलंटियर्स हैं, सब ने मिलकर अच्छे सवाल पूछे और एक तरह से मेरे ख्याल से बहुत दिनों बाद एक शांति के माहौल में बोडोलैंड के मुख्य मुद्दे जो हैं, समस्याओं पर एक आत्मिक रूप से बहस हुई, बातचीत हुई और सबने कम से कम ये माना कि रिकन्सिलिएशन का रास्ता जो है वो लंबा होता है, बट शांति के जरिए ही वहाँ पहुँचा जा सकता है। अभी भी लोगों के पास हो सकता है ज़मीन नहीं हो, वो रिलोकेट नहीं हुए हों, डिस्प्लेस अभी भी शायद थोड़ा बाहर है, बट ऐसा नहीं है कि इन समस्याओं को सुलझाया नहीं जा सकता। और इससे होता क्या है कि विश्वविद्यालय या शैक्षणिक संस्थाओं में जो बहस होती है वो एक डिस्पैशनेट बहस होती है, वो राजनीतिक बहस नहीं होती है उसमें। इसीलिए इन सब बहसों की सही जगह जहाँ से नए मुद्दों को सुलझाने के और मुद्दों को सुलझाने के नए रास्ते निकलते हैं, शायद इस कॉन्फ्रेंस या सेमिनार के माध्यम से भी सरकार को, यहाँ केंद्र सरकार को, राज्य सरकारों को एक नई राह मिलेगी कि भाई यहाँ के लोग क्या सोचते हैं, उन सोच को कैसे अमली जामा पहनाया जा सकता है और मुद्दों को कैसे सुलझाया जा सकता है। जो मुद्दे सुलझाए नहीं जा सकते हैं उन सबको मिला जुला कर ये 2 दिन का जो कॉन्फ्रेंस हुआ,
मेरे ख्याल से बहुत ही महत्वपूर्ण है। खासकर हम कॉन्फ्रेंसेस देखते हैं, समिट मीटिंग होती है जिनेवा में, स्वीडन में, दिल्ली में, शिमला में, बट इस तरह के सेमिनार जो है, जो यूनिवर्सिटीज़ के सेमिनार, वो एक तरह से वाकई में लोगों के मुद्दे सुलझाने का सबसे एक तरह से बहुत ही इफ़ेक्टिव माध्यम होता है।